अकेले सिया में जाऊं में डर लागता का कर मजबूरी का भौजी रुक का जी देर कहाँ दोपहरिया में लेते हो? कहाँ जाता नहीं मैंने अब जानत नहीं कि कहाँ जाए जला सिवान में हम नहीं जानती कहाँ तड़ू तू दोपहरिया में मैंने जानते नहीं कि जी का रू मजाक करता अब जाना थी तो पूछती अच्छा ये बैठ बैठिए जब बैठे नहीं कि हम जोन काम बात अरे 2 मिनट बतिया ला तनी हमरा ले सुनी ना घरों तो आके बात कर सकी ना छोड़ी ना जाए दी अरे घरवा जाए तो भैया लगे हम बोले ना कहियो कि हम मोगी ले तो बतिया बता ठीक है ज्यादा जिद करते तो बैठिए बोलिए भैया ने खमान का घरी काहे ना जी ऐसे काहे कहतनी आ एगो बात बताई आ रोवे एनिए का करे आई रहनी अरे हम तो यार घूमत आई रहल घूमत आई रहनी घूमत हे नहीं आई रहनी हां का करे अब का कर घूमे आई गेला अच्छा माने अपने के जान का करे आई जाला वैसे जानी हम अरे तो हम तो लइका नहीं हता दोपहरिया घमावा तो ना घुमात तो का हो जाई तू 2-4 गोला फुए से टांग के ले चल जा सोहर भैया लगे रोवे अरे बाप रे बा का बात कर देनी हमरा के कोना के मजाल बा के टांग लियो दूरे ही से देख के भाग जी हसन हमरा के जानत ल हम कैसन है हां हां वो घरी सब कोई के बकार बन हो जाला तब का हो गेल जी का कोई बड़ा दिन के बाद मौका मिला था बढ़िया से देखा तनी अच्छा बढ़िया से देखो तनी हां आज अभी तो परसों दिन आई रही कैसे झूठ बोले कोई ऐसे सीख गई नहीं रुआ ठीक से ना देख ले रही अच्छा देख ली भैया मानो जानत बड़ा ना अरे हां जी पूछे के नहीं के खूब मारत जानत बनी हमरे के हां हां त मन तो जानत तो हेरिया का करे तू हे दादा बोल के बताई तबे जानब का जी बता दो अच्छा ये बताइए हां कहिए से रो इतना मतलब बोले बतियावे लगनी पहले तो ऐसे ना बोलत बतियात नहीं तो पहले छोटी बन रही अच्छा अब सियान हो गई ना हां अच्छा भौजी बड़ा तू बड़ा स्मार्ट लागत तू बड़ा सरल बारू ओ हे दादा रोवत दिन प्रतिदिन घटिया होत जादन का जी आए हमें सुघराई निहार तनी ई हमरा जन सुंदरता पर और भैया खाती न ह आप कहे के इतना नजर लगावत तनी अरे पूछनी हो सके कने यार दोस्त बोले लो कबू हे दादा का बात रुआ को देहनी रुकी रार भैया से देखी कैसे कह के आपके शादी हम करवावत तनी बाक भौजी पहले रुआ इतना ना रुआ बातचीत करत रहनी ना बोलत बतियावत रहनी अब रोवा न दिन प्रतिदिन रोज ढेर बात करतनी हां सही में करो वही के हम मजाक माने कहिए तो तू सीरियस ले लहलू हां हम सीरियस लेबे करब रोवा मजाक नहीं की करत मजाक में अपन बात निकालतनी अच्छा सुनी चली ठीक बा अब हम जातनी जाई रुआ कहां है तड़ू अरे जोन काम खतिया नहीं तोन काम कर ठीक बा जा हम जे बैठ के देखतनी ना भगनी एकदम खटिया है जी जाई पहले हे जे बैठे रह ना मन तो जातनी जाई हम से देखियो गोर दी ना जाई बताओ हो सबको खेत में के धान कटा गइल बा एगो हमार मर्द मुआना बा दारू पी के आ घरे में एकदम पटा गइल बाटे रुको नहीं बैठी देवरो बबुआ न सहिए कहत रहन कि अकेले सिवान में निकल ठीक नहीं काहे से कि एगो लपुआ ज्यादा हो गइल बालसन कौन ठीक भाई झाड़ी ओड़ी नियन बाटे निकाल दिल से हमें वैसे डरो लागत अकेले आवे में अच्छा मुझे धानमा तो काटेला खुइए गइल बा पकिए गइल बाटे तो खाली कटही के बाटे और ई पीक के आई कौन मेहरारू ही एकरा लाजो शरम नहीं कही दादी मोरो आया के यही में बैठल बिया राम का बुझा दे कि धान पाक में काटे ला खो गेल बटे या के ही में बैठल बिया आज एकरा कौन वीडियो के करा घर के आई तोरा के पकड़ के मन छोड़म ना जी पानी चाहिए जी छू लेते तो घर जाए कामना के घर के हिया के दादी में मतलब ये रोज पर कल भी हमारे धान में
अरे पागल तू है का रे? आई का जी? अरे वो पीछा ले आके का करत रहनी ही? अरे कुछ ना रे, जान तरी हम नहीं है खेतवा घूमे खातिर नो। हम देखले है कि भैया एगो जे मेहरारू बैठल बिया, एकरा लाज शरम नइखे का? हमारा धाना में बैठल बिया, हमारा धाना में पागल बा, काटे लायक हो गेल। एही से एकरा कोनी के रुक पीछा लागे देबे पकड़। हमारा तो कुछ दूसरे शौक होता। रोज रोज दोपहरिया में घर से निकल जाता नहीं, हमके लगता तो कोनो चक्कर चलावत नहीं। अरे ये नहीं कोनो के पटौले बानी। देख पगलाइल ना झूठो मूठो के आ कह के अब तू हेनी आइल बाड़ी अकेले तो तू पहले पटौले बाड़ी कोई के तो बनल काम ना। तोरा कौरी के जगह ना मिलल है, बता तू हो घर बा हे आगुल बाड़ी कौन और जगह दूसरा कोई के खेता में जाके बैठब तो बोली ना। हम सोचनी का दूसरा कोई के खेत में बैठे के बाद अपने खेत में जाके बैठल तो अपने खेत में बैठल पर कोई बोलबो ना करी। हाँ ई बात तो सही कहली। अच्छा जाए तो धनिया गलती हो गई, हम दूसरा के समझ ले रही पागल, यही से मैंने हम चले नहीं पीछा लागो कोनी के बारे करके चिन्ह के मानल आ चलो देख लेलु हो। हम सोचे नहीं ना दूसरा मेरे तो करके बोल अब गाड़ी दे खूबी खाची भर तो हमरा के दे देले रहती ना देख ले रहती तो। हां खूब गाड़ी दे रहती खाची भर, उ तो मरनी ही ना उहे ढेर कोनी के पुलिस चिन्हब काउना के घर के ही रोज रोज हमरा धान में आके अब बैठतिया। चली ठीक बा, लेकिन एगो बात सुन ली। देखी आज के युग जमाना ना बहुते खराब बाटे। देखो तनी डर लागता अकेले सिवन में आवेला के नहीं खे। एगो काम करी तो तू नहीं बताई घर के अगल बगल खेत बा उन्हीं बढ़ जाला आवत खेत नहीं धके धाना में पटक के चढ़ जिया बताओ कि हम का करब हो जाए घरे त खेत के छोड़ी ना एगो शौचालय घर में बनवा दी, घर से निकले के तंचो कोनो बहाने ना मिली। हां से चल ठीक बा जा दे चल अपन धान ह काटे में दिक्कत नहीं हमनिए के ना। हां चलो चलो पर क्या करी चली। चल नमस्कार प्रणाम भैया, हम प्रियंका सिंह। नमस्कार भैया प्रणाम, हम धर्मेंद्र अकेला। ई वीडियो के दिल पर मतलब जे भैया ई वीडियो हमने के आप लोग के मनोरंजन खातिर के बनल बन जा। अगर वीडियो हमने के अच्छा लागल तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो जा। तो भैया यही वीडियो से दी जा विदाई, अगला वीडियो में फिर मिल जाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।